यीशु कर जीवन कथा शुरू करत ही। ई सच कथा करीब 2000 बरिस पहले के रही के। ई ऊ आदमी कर बारे है जिनकर जीवन और शिक्षा इतिहास में अचरज रीति से आदमी मन ऊपर असर डालत है। उनकर कहानी चैठो किताब में है, जेके सुसमाचार कहे ना लिखल है। लुका जैसन वैद यीशु कर परिया में जियत रहे, जे कि ई में से गोटेक सुसमाचार के लिखले। आँख देखल घटना के ऊ जैसन देख रहे उसने लिखले। इनकर लिखल कथा से पता लगेला कि यीशु अपन बोली, वचन और अनुभव से जे कुछ करले, उके रौरे समझे के पड़ेला। 2000 बरिस से ऊपरे भी उनकर जीवन और शिक्षा जगत कर सब आदमी मन के प्रभावित करेला। हजारों आदमी मन यीशु मसीह के पीछे चले के लगले और अपन जीवन के बदलने। जैसन कि यीशु मसीह कर जीवन कहानी रौरे सुनब, अचरज करे के नियर उनकर जन्म होलक। स्वर्ग दूत मन गावे के लगले, आगम जानी मन आकाश के चिन्ह के बारे में बताले। रौरे परमेश्वर के राज के बारे यीशु मसीह कर शिक्षा के सुनब होले जानब कि बहुत मन अपन पापी जीवन से सुधर गए। बहुत मन गुस्सा तो होले, मगर जे मन उनकर शिक्षा के सुनले, उ मन यीशु मसीह में विश्वास करले। दुष्ट आत्मा और सृष्टि कर ऊपर यीशु मसीह कर अधिकार है। इकर बारे में रौरे सुनब कि कतना ढेर बगैर अचरज कर काम यीशु मसीह करले। आदमी मन ऊपर दया दिखा, रोगी मन के चंगा कर लें, जीव जान से पीड़ित मन कर दुख दूर कर लें और उमनक जीव में शांति दिलें। और आखिर में यीशु मसीह अपने आप के क्रूस मरण खातिर दे दिले। अब आओ सुनो, हमरे यीशु मसीह कर जीवन कथा शुरू करत थी। जेखन कैसर अगस्तुस रोमन राज कर सम्राट रहे और हेरोद यहूदिया कर महान राजा रहे, गब्रियल दूत के परमेश्वर नासरत गांव कर गोटेक डिंडा छोड़ी ठिन भेजले। उकर नाम मरियम रहे। स्वर्गदूत उकर ठिन गेले और कहले, मरियम डरो नहीं, रौरे पे परमेश्वर कर कृपा है। रौरे गर्भ धरबा और बेटा जन्म देवा, उकर नाव यीशु रखबा। ई कैसन हुई? मैं तो डिंडा हूँ। पवित्र आत्मा रौर ऊपरे उतरी, एहेले रौर उछुआ परमेश्वर कर बेटा कहल जाए और प्रभु परमेश्वर उके दाऊद के सिंहासन के देमाए और उकर राज कर आखिरी नहीं होगी। दिन बीतते गेलक। मरियम गर्भवती होले और खबर होलक कि अपन कुटुम्बिनी इलिशिबा और जकरिया कर भी बूढ़ा बेरा छुआ हुए वाला है। मरियम पहाड़ी देश से जे कठिन डहर रहे, वो गांव में पहुंचले जहां बूढ़ा बूढ़ी रहत रहे। एलिसबा, मरियम, बहन मरियम, राउरे सब जनाना में धन्य आहे, सबसे धन्य हुई राउर कर छुआ। जैसन राउर कर नमस्कार के सुनले, वैसने छुआ पेट में उछलक। मरियम खुशी से भर गए। मोर जीव प्रभु कर बड़ाई करत है और मोर आत्मा मोर बचाए को वाला परमेश्वर से आनंद आहे। मुदा देखा, अब से जुग जुग कर आदमी मन मुके धन्य कहबे। मरियम अपन घर घुरले। उन्हें यीशु कर जन्म कर समय भी पहुंच जा रहे। ओहे बरा रोमी सरकार कर हुकुम होलक कि समूचा इसराइल कर आदमी मनक नाम लिखल जाए। नाजरत कर सब आदमी ई आज्ञा के जे अगस्तुस कैसर दे रहे, समूचा गलील और यहूदिया प्रदेश कर नाव लिखाए लगिन आपन आपन पुरखौती नगर में गेलें। मरियम और उनकर आदमी जोसेफ निकल के गधा ऊपरे चढ़ के पहाड़ पर्वत कर डहर में गेलें और बेतलहम में अपन नाम लिखा लें। मुदा उमनक लगिन रहे के ले घर नहीं भेटालक। मरियम कर छुआ जन्मे कर बथा बढ़ते गेलक। आखिरी में गुहार घर में उमन के रहे कर ठाव मिलक। गांव से बाहरे भेड़ी चरैया मन अपन भेड़ी मन के पहरा करत रहे। ओहे बरा प्रभु कर दूत उमन कर माझे आले और इंजो चारों बटे चमक लग। उमन डराए गेले। ई का होत है? ई का है के? ई का इंजोत है के? गोटा आकाश में भर गेलक। ई स्वर्गदूत है का? ई स्वर्गदूत है का? इलखे डराल चरवाहा मन के स्वर्ग कर दूत कहले कि आज दाऊद के नगर में तोहार लगिन गोटेक उद्धार करता जन्म हुई है। जे मसीह प्रभु है के। दाऊद के नगर बैतुलहम में गड़ेरिया मन गेले और जैसन बताल जाए रहे उसने उमन देख लें। ये देख के गड़ेरिया बड़ा खुशी होले। यहूदी मन के बताल जाए रहे कि यीशु मसीह ई धरती में जन्म लेबे और वो अपन जीव ऊपरे सबके पाप से बचाए के लगिन दुख उठाबे। एहे नामा जन्मल छुआ के सब देखे गेले। चरवाहा में देखले मरियम जोसेफ कर मांझे यीशु के लुगा में लेपटल डाड़का ऊपरे सुताल पाले। जे चरवाहा मन हुआ से घुरले वो रात कर घटना के सबके सुनाले, ईश्वर कर बड़ाई करले कि उमन ईश्वर बचाए वाला के दुनिया में भेज दिले। स्वर्गदूत जैसन उमन के कहले तैसने उमन सुनले और देख ले। सेबरा कर यहूदी रीति मुताबिक जब शुद्ध होवे कर दिन पहुंचलक, मरियम और यूसुफ बालक यीशु के यहूदा कर पहाड़ ऊपरे बसल नगर यरूशलेम में धार्मिक रीति रिवाज पूरा करे के लिए मंदिर में ले गए। यहूदी रीति लेखे जब खतना कर दिन आलक, एक हफ्ता कर पाछे मरियम और यूसुफ बालक यीशु के यहूदा कर पहाड़ में बसल नगर यरूशलेम मंदिर ले गए। पवित्र आत्मा के चेताए रहे कि जब तक तोय प्रभु मसीह के नी देखबे तब तक नी मोरबे। जखन यहूदी मन पाप क्षमा कर आसरा देखत रहे, सिमोन परमेश्वर के चुनल छुआ यीशु के चिन्हले और कोरा कर के प्रार्थना करे लागले। हे स्वामी, एखन तो अपन सेवक के अपन वचन लिखे शांति से विदा करू। का लगिन कि मोर आँख तोर उधार के देख लेलक। ई बालक परमेश्वर बटले चुनल है। तोहरे दुयो जन के परमेश्वर आशीष देवो। महीनों बीतल बाद नावा परिवार अपन घर नाजरत गांव घुर गेलक। मरियम यीशु कर जन्म कर अपन ऊपर बीतल घटना मन के सोच के अपन दिले में राख लें। समय बीतते गेलक। जखन यीशु 12 बरिस कर रहे, पास्का परब मनाए लगिन यीशु, मरियम और जोसेफ जेरूशलेम गेलें। जब परब बीत गेलक, जोसेफ और मरियम नाजरत अपन घर घुरे लागले, मुदा यीशु जेरूशलेम में छूट गेलें। जोसेफ और मरियम दोबारा यीशु के खोजे के लागिन यरूशलेम नगर घुरले। आखिरी में बहुत परेशानी कर पाछे यीशु के मंदिर में धर्म पंडित मनक माझे बैठल पाले। यीशु मनक गोइट सुनत रहे और उमन से सवालों करत रहे। सब पंडित मन यीशु का सवाल और जवाब के सुन के ताज्जुब करे लागले। ई केकर छुआ है के जैसन कठिन सवाल पूछेला। जखन यीशु के उनकर माए बाप देखले बड़ा ताज्जुब कर ले और उनकर माए पूछ ले, बेटा तो काले हमर संगे ऐसन कर ले? तोर बाप और मुई तो के खोजते खोजते परेशान हो गेली। तोहरे काले मुके खोजा था? तोहरे नहीं जानाला कि मोके अपन बाप कर घर में रहे जरूरी आहे। इकर बाद यीशु अपन माए बाप कर संगे नासरत घुर गए। वहाँ यीशु परमेश्वर बाप कर और आदमी मन कर अनुग्रह में शरीर का डील और बुद्धि में बढ़ते गए। रोमन सम्राट कर समय में तिब्रियुस कैसर कर राइज कर 15वां बरिस कर बेरा में यीशु 30 बरस कर रहे। उस समय परमेश्वर कर वचन जंगल में जकर्याह कर बेटा यूहन्ना ठिन पहुंचलक। यूहन्ना झूठ मावे वाला मन से पाप कर क्षमा और अपन मन के घुराए के लिए पानी कर बपतिस्मा लेवे और परमेश्वर कर अधीन होए के लिए कहले। उमन के यूहन्ना बपतिस्मा दाता कहले, तोरे अपन अपन पाप से फिरा और बपतिस्मा लेवा तब परमेश्वर राउर के पाप के क्षमा कर पाए। यूहन्ना यर्दन नदी कर आसपास गोटा राइज में जाए के पाप का क्षमा लागिन जीव घुराए बपतिस्मा कर प्रचार करे लागले। जे उनकर उपदेश में विश्वास कर लें पानी से बपतिस्मा ले लें। जैसन यशायाह भविष्यवक्ता कर कहल किताब में लिखल आहे, जंगल में हकायक वाला कर शब्द थे, प्रभु के डहर बनावा, उनकर सड़क सोज करा। सब गढ़ा भरल चौक और 100 पहाड़ पर्वत टुकुटिला दसल चौक और उके समतर बनावा। जे टेढ़ा मेढ़ा आहे उके सोच और जे गढ़ा डिपा आहे उके समतर डहर बनावा और सब मनवा मान परमेश्वर कर उद्धार के देख पाए। एखन हमरे का करब? रौरे बताओ कि हमरे के का करक हुई? का करवा एक लख हो जाती? जदी रौरे टीना दुई गो झूला आहे होले एगो झूला जेकर जगह नाखे उके दे देऊ और जेकर टीन भात आहे ओहो इसने करो। गुरु हमरे मसूल उघायक वाला है कि हमरे का करब? जे तोहर लगिन रेट बंदल है उकर से बगरा ना लेगबा। भीड़ में रोमन सिपाही मन भी रहे, ओहो मन सवाल पूछले। हमार बारे तो का कहतिस, हमरे का करब? केकरो ऊपरे में अत्याचार ना करबा और ना झूठ मूठ कर दोष लगावा, मुदा अपन कमाई में ही संतोष रहबा। हमरे के बताओ का रौरे मसीह है की? मोए तो तोहरे के पानी से बपतिस्मा देओना, मुदा जे आवेक वाला आहे वो मोर से बगरा सवंग रखेला। मोए उकर जूता कर डोरा खोलेक लायक भी न खो। ऊ तोहरे के पानी और आइग से बपतिस्मा देवी। उकर सूप उकर हाथ में आहे, ऊ खरियान में उसाबाए और दाना के छटका में जमा करबाए, तले भूसा के आइग में पुड़ाबाए। जब सब आदमी बपतिस्मा लेलें, यीशु भी गलीलिया कर नासरत से बपतिस्मा लेवे के लिए यरदन नदी आलें और बपतिस्मा लेलें। पानी से निकल के यीशु प्रार्थना करे के लागले। ओहे बरस स्वर्ग से पवित्र आत्मा पेरवा के रूप में उतर के आले और आकाश से शब्द सुनालक, ई मोर दुलरुआ बेटा हके, इकर से मैं बगरा खुशिया हूँ। परमेश्वर कर आत्मा यीशु के जंगल में ले गलक, जहाँ शैतान उके 40 दिन तक परखलक। ओते दिन यीशु न खाले न पीले, ढेर भूख सहले। ओहे बरा शैतान उनका ठिनाए के कहलक, अगर तो परमेश्वर कर बेटा है किस तो ये पत्थर के क रोटी बन जाई। यीशु वचन कर अनुसार उके जवाब दिले, लिखल है कि मनवा खाली रोटी से नहीं मुदा परमेश्वर के हर एक वचन से जिंदा रहबे। थोड़े देरी पाछे शैतान यीशु के गोटा दुनिया के देखालक और कहलक, मोए तके ई सब धन दौलत और सब राज के दे देबू, ई सब मके देवल जाहे, मोए के केखो भी दे सको ना, मोके खाली तो गोड़ लागबे बोले सब तोर हो जाई। लिखल आहे कि तो अपन परमेश्वर कर ही आराधना करबे और खाली उकरे सेवा करबे। आखिरी में शैतान यीशु के यरूशलेम शहर कर ऊंच पहाड़ में बनल मंदिर कर चोटी कर ऊपर ले के कहलक, तो परमेश्वर कर बेटा है किस तो नीचे देख दे, काले की पवित्र शास्त्र में कहल जाहे, परमेश्वर अपन दूत मन के भेजी और तो के बचावे, तुमन तो के अपन हाथ से उठाए लेबे, जेकर से तोर गोड़ में ठेस नहीं लागी। धर्म पुथी कहेला कि परमेश्वर के ना परखबा। कुछ समय बाद यीशु ई परीक्षा दे के नासरत गांव घुरले, जहां उनका छोटपन बीत रहे। हफ्ता कर पहला दिन जे सबद कहल जायला, यीशु नजीक कर आराधनालय में गेलें। हुआ कर अगुआ उनके पवित्र शास्त्र से पढ़े के लिए कहलें, परमेश्वर के आत्मा मोर ऊपरे आहे, ऊ मुके एहले चुइन है कि मैं भूखल मन के बेस बात सुनामू, ऊ मुके भेज है कि मैं बंदी मन के छुड़ामू और अंधरा मन के देखे के लगिन बेस खबर बतामू, दबल मन के बचाए और बताए के बेरा पहुँच गेलक कि परमेश्वर मनोवा मन के बचाई। ऊ वैसे कहा था। ऐ ई लिखल बात पूरा भेलक, तोहरे सुनला जे की पढ़ल गेलक। का धर्म पोथी के बात पूरा हुई? मुदा मसीह ई कहल गोट के पूरा करबे। हमरे कैसे जानब? सच में तो कहावत में बतावे कि हे गुरु अपने आप के चंगा कर, और तोय मोके बोलबे तोय जे काम कपर में कह रहीस उके हमरे सुइन ही उके अपने गांव घर में कर के दिखाओ। मैं तोहरे मन के बतात हूँ कि कोई भी नबी अपन गांव घर में इज्जत नहीं पावे ना। यह सब बात मन से यीशु अपन के परमेश्वर कर अभिषेक मसीह कर चिन्हासी दिलें कि आदमी मन के बचाए के लगिन भेजल जाए है। ऊ अपने आप के का समझेला? ऊ अपने के का बुझे ना? का वही कर बेटा ना लगा जो कि हमरे हियां देखा गड़बड़ करे वाला के। आदमी मन का झोड़ यीशु के गांव से बाहरे ले जाए के चोटी से गिरा कर कोशिश कर लग, लेकिन वो भीड़ में से निकल के चल गए। जैसने यीशु कर पवित्र काम बढ़ते गए, तैसने उनकर पाछे चले वाला मन भी जुटते गए। ओहे मन के स्वर्ग राज आवे कर समाचार प्रचार कर लागिन अलग कर ले। छोटका गलील सागर में ढेर मछली फंसाए वाला मन के अपन जाल धोते पाले। उमन का नाम सिमोन पतरस, याकूब और जोहन रहे। उमन ठीना मछली फंसाए वाला दुई गो डोंगा भी रहे। यीशु डोंगा में से एक के जे सिमोन कर रहे चढ़ के कहले तनी डोंगा के गढ़ावटे लगावा। ओकर पाछे यीशु डोंगा में बैठ के सब के उपदेश देले और आखिरी में सिमोन के कहले, डोंगा के तनी गढ़ा बटे ले चल और तोय और तोर संग मन मछली मारे के लगिन जाल डाल। हे गुरु, हमरे रात भर जाल फेंकली, मुदा एको ठो मछली नहीं बाझलक। मुदा राउर का बोले मैं जाल फेंकबू। यीशु का डोंगा से कहल बात के सब मान लें और मछली जाल में इतने बेसी बाज गलक कुमन का जाल फाटेक लखे हुए लागलक। याकूब, योहन, तोर डोंगा के हिने लान और मोके जल्दी सहायता कर। मछली मन दुयो डोंगा में इतना बगरा भर गए कि डोंगा डूबे तिर हुए लागलक। सिमोन पतरस ये अचरज काम के देख के डराय गलक और नमर होय के उनकर आदर करलक और यीशु कर गोड़ तर गिरलक। प्रभु, मोर झिन से चल जा, मोए पापी आदमी ही को। ना डराओ, एखन से तोय मनो मन के धरबे। जखन रात होलक यीशु परमेश्वर से प्रार्थना करे में गोटा रात बिताले और दिन होलक खनु 12 आदमी मन के अपन चेला के रूप में चुनले और उमन के चेला कहले, खास करके उमन के सुसमाचार सुनाए के लिए ठहराले। मछली फसाए वाला में से वो पतरस, अंद्रियास, याकूब और यूहन्ना के चुनले। वो फिलिपुस, बरतुलमई, महसूल लेवे वाला मती, थोमा, हलफई कर बेटा याकूब और सिमोन जे जेलोतेस कहायला और याकूब कर बेटा यहूदा और यहूदा इस्करियोती जे यीशु के धरवाए वाला बनलक। धीरे धीरे यीशु कर पाछे बड़का भीड़ आवे लागलक। यहूदिया, यरूशलेम और आसपास कर देश से यीशु कर शिक्षा सुने, बीमारी से चंगा हुए, दुष्ट आत्मा से छुटेक लागिन आदमी आवे लागले और उनका शक्ति से बहुत जन चंगा हो गए। राउर दरबार हमरे करा है प्रभु। बहुत आदमी मन परमेश्वर कर राज कर बारे में शिक्षा के सुने के लिए आले। यीशु कर वचन सुने वाला मन कर हृदय और उनकर जिंदगी बदल जात रहे। आधा मन गुस्सा भी कर ले, लेकिन जितना मन वचन के ग्रहण कर ले वो मन कर रहन सहन में बड़ा फर्क आले। यीशु परमेश्वर कर आशीष कर बारे में बता ले। धन्य आहा गरीब मन, परमेश्वर कर राज तोहरे जैसन कर है। धन्य आहा जे भूखे आहा, काले की तोहरे मन तृप्त हो जाबा। धन्य आहा तोहरे मन जे की कांदा था, तोहरे मन हंसबा। धन्य आहा तोहरे मन जे मनवा कर बेटा के कारण से मनो मन तोहरे मन से दुश्मनी करबे और तोहरे मन के निकलाए देबे और तोहर निंदा करबे। ओ दिन खुशी होई के उछलबा, काले की तोहरे ले स्वर्ग में बड़का फल है। उकर पुरखा नबी के संगे भी इसने करत रहे। 16, 17, 18, 19 एक कोरी मोठिन इतने हैं। इकर का माने है? मुदा हाय तोहरे मन जे धनवान आहा, तोहरे मन शांति के पाए जाहा। के धनवान बने के नहीं चाहेला, वो तो पागला है। हाय तोहरे मन में जे हंसा था, काले की दुखे होबा और कांदबा। हाय तोहरे मन जब सोब मनो तोहरे के बेस कहबा, मुदा उकर पुरखा झूठ नबी के संगे भी ऐसने कर लाए। मुदा मैं सुने के वाला से कहत हूँ कि तोहरे अपन दुश्मन से प्यार करा। का दुश्मन मन से प्यार करबा? जे तोहरे मन से दुश्मनी करबा उ मन कर भलाई करा। जे तो के शराप दे उके आशीर्वाद देवा। जे तोहर बेजती करी उकर लगिन प्रार्थना करा। जे तोर एक गाल में थप्पड़ मारी उकर बटे दोसर गाल की दई दे। और जे तोर लुगा लूट ले उके तोर झूला के भी लेक दे। जे तोर से मांगी उके दई दे। जे तोर चीज लूट ले उकर से ना मांग। जैसन तो दोसर से आसरा करीसला उकर संगे उसने कर। मुदा ई सच के ई रोमी मन कर ना लगे। सबसे बेकार उ मरल जगह सामरी मान ले, यहाँ तक कि ईश्वर भी उमन के प्यार नहीं करी। दोसर मन कर फैसला ना करा कि दोसर भी तोहर मन के फैसला नहीं कर पाए। दोष ना लगावा कि तोहर में भी दोष ना लगल जाई। क्षमा करा कि तोहरे मन की भी क्षमा करल जाई। देवा तो तोहरे के भी देवल जाई। जे नाप से तोहरे नाप बा उ नाप से तोहर लगिन भी नापल जाई। हे प्रभु, हमरे के डहर में ले चलो। अगर तोहरे अपन प्यार रखे वाला कर साथ में प्यार रखाला तो तोहर का बड़ाई। काले की पापी मन भी अपने प्यार रखे वाला कर साथ में प्यार रखे ना। अगर तुम अपन भलाई करे वाला ही कर संगे भलाई रखिस तो तोहर का बड़ाई। काले की पापी भी इसने करे ना। अपन दुश्मन से प्रेम करा और भलाई करा, मिले के आश्रय में उधरा ना देवा, तब तोहरे के बड़ फल मिले। तोहरे परम प्रधान परमेश्वर के बेटा होबा। जैसन तोहर बाप दयालु है वैसने तोहरे दयालु होवा। साधारण आदमी मन समाज में यीशु कर शिक्षा और अजीब काम के देख के उनकर पाछे हुए लागले, तो धर्म कर अगुवा मन बड़ा चिंतित होले। उमरक माझे दोसर सोचे वाला मन नहीं रहे, जैसन कि शास्त्री सिमोन जे कि धर्म अगुवा रहे। सिमोन यीशु कर बारे में बेसी जाने के लगिन संगी मन के बतालक। मैं ये आदमी के जाने के चाहो ना। का तोहरे सोचाला कि ओहे मसीह के? सिमोन यीशु के अपन घर में बियारी खाए के लगिन न्योता दिलक। वो जाने के चाहत रहे कि ओहे हकैं जेकर यहूदी जाति मन आसरा देखत रहे। यीशु और चेला मन सिमोन कर घर में आले और जूता मन के बाहरे छोड़ दिले। सब मन खाक कर कोठरी में ढुकले और यीशु सिमोन कर नेचका में बैठले। सब मन बैठले और पोरसे कर आसरा देखे लागले। यीशु जोन कोठरी में खाना खात रहे वहाँ एक पापिनी स्त्री एक बासन में सुगंधित तेल लेके पहुंचल। यहाँ का करत है? मैं नहीं जानत हूँ। वो स्त्री कांदते यीशु कर गोड़ के लोर से धोए के लागलक और अपन मुड़ कर केस से पोछे के लागलक। आखिरी में उनकर गोड़ के चूम डलक। उमन के देख के सिमोन आपन में सोचलक, अगर ई आदमी सच्चे में नबी होता तो जानता कि ई जनानी जे छुआ थे कैसन पापी नी जनानी है के। वो स्त्री बासन खोल के सुगंधित तेल यीशु कर गोड़ में लगालक और उनकर विनती करलक। तब यीशु सिमोन से कहले, मैं जाना था सिमोन, मुके कुछ कहे के दे। दो आदमी सूदखोर से कर्जा ले गए, एक जन 500 और दूसरा 50 चांदी के सिक्का ले गलक। दुइयो में से केहू चुकता करे के नहीं पाल। तब वो दुइयो जन के माफ कर दिलक। अब कहू दुइयो जन में से कौन उके बगरा प्यार करी? मोर विचार से ओहे जे की बगरा उकर से ले रहे। तो ठीक कहले। तो जनानी के देखा तीस, जब से मैं तोर घर ढुकलो तो मुके गोड़ धोए के लिए पानी तक नहीं देले। मुदा देख ई जनानी जे हमर गोड़ के अपन लोर पानी से धोलक और मुड़ के केस से पोंछलक। तो चुमा करके हमर स्वागत नहीं करले, मुदा ई हमर गोड़ के चुमलक। तो हमर गुण में जैतून के तेल नहीं लगा ले, पर ई हमर गोड़ के सुगंधित तेल से संवरालक। मैं कहत हूँ उकर सब पाप माफ होलक, कारण उ बहुत प्यार देखालक। मुदा जे के कम माफ करल गेलक उ कम प्यार देखालक। यीशु वो स्त्री से सीधे बातचीत कर लें। तोर पाप क्षमा होलक, तोर विश्वास तो के बचालक। अब शांति से जा। व्यापारी मछुआरा सौदागर मन यीशु कर शिक्षा सुन के गलीलिया आले। भीड़ से अलग किसान मन अपन फसल कर आसरा नहीं देख के ईश्वर कर राज कर शिक्षा देवे के लिए उनके न्योता दिले। एक गो बिहीन बुनेक वाला बिहीन बुनेक निकललक। जैसने बुनेक लगलक कुछ बिहीन डहर में गिरलक, आधा गोड़ से रौंदा गेलक और आधा के चौरई मन खाए गेल। कुछ बिहीन पखन वाला भूमि में गिरलक, उकर पौधा बढ़लक मुदा पानी के घाटी में सूख गिरलक। कुछ बिहीन झाड़ी में गिरलक और झाड़ी के साथ में बढ़लक, मगर झाड़ी डैब देलक। कुछ बिहीन उपजाऊ भूमि में गिरलक, पौधा होलक और 100 गुना फर देलक। चेला मन भी भीड़ से यीशु के अलग करके उनकर बतावल बात कर माने पूछ लें। मालिक, रावरे काहे भीड़ में ऐसा उदाहरण देवेला? परमेश्वर के राज कर गुड़ बात कर ज्ञान तोहरे मन के देवल गेलक, मुदा दूसर मन ले नमूना ले दियल जात है, कारण कि उमन देखत हैं ती नहीं देखत हैं, सुनबे मुदा समझबे नहीं। एहे दृष्टांत या नमूना के अर्थ है के बिहीन परमेश्वर के वचन है के डहर में गिरल विहीन वो आदमी मन है के जे परमेश्वर के वचन के सुनेन, मुदा शैतान उमनक दिल से परमेश्वर के वचन के ले जाएला। यही चलते विश्वास खत्म हो जाएला। जे बिहीन पथरीली जमीन में गिरेला उ आदमी मन हेकाए जे परमेश्वर के वचन के खुशी से सुने ना, मुदा उ मनक जेर नखे। यही चलते जब परीक्षा आवेला तब उ मन गिर जाए ना। झाड़ी कर गिरल विहीन उ आदमी मन हेकाए जे मन दुनिया के धन दौलत सुख भोग विलास में जीवन बिताए ना और परमेश्वर के भूल जाए ना। उ मन कभी फर पैदा नी करे पार में। जे बिहीन उपजो जमीन में गिरेला उ आदमी मन हेकाए जे परमेश्वर के वचन के सुन लें, अपन दिल में ग्रहण कर लें, उकर अनुसार चल लें और फर पालें। यीशु मसीह गलीलिया कर जीवन कर कुछ उदाहरण दे के अपन उपदेश उपरे जोर देलें। क्यों दिया जला के खाट के नीचे नहीं रखे ना, मुदा पखा ऊपरे रखे ना, जेमे कि सबके इंजोत दे सकी। जे कुछ छिपल है सब सामने लानल जाए, जे ढकल है वो भी इंजोत में लानल जाए। होशियार रहा, सुना, जेके बेसी दियल जाए है उकर से बेसी लेवल जाए और जेकर से कम उकर से कम लेवल जाए। मालिक, रौर माय और भाई मन बाहरे खड़ा हैं, उमन रौरे के देखे चाहत हैं। मोर माय और भाई मन उमन है कहें जे परमेश्वर के वचन सुन के उकर लेके चले ना। एक दिन यीशु और चेला मन डोंगा में चढ़ के दोसर किनारे बटे जात रहे। गलीलिया कर झील बड़ा खतरनाक रहे। उमन डोंगा चलात रहे, ओहे बीच यीशु नींदा गेले। ये तो आंधी नियर दिसत है। हाँ, ये तो बड़ा खराब दशा दिसत है। आंधी तूफान डोंगा के बहुत जोर जोर से हिलाक लागलक, फिर भी यीशु सुतले रहे। डूबे डर से अकबकाल पतरस यीशु के जगाए देलक। मालिक, मालिक यीशु, हमारे मालिक वाला ही समुद्र कर लहर और तूफान हमरे के डुबाई देते, हमरे डूब जाती, हमरे के बचाओ। यीशु खड़ा होले और कहले, ये आंधी और तूफान थम जा, और उ थम गेला। हमरे बच गेली। तोहरे कर विश्वास कहाँ? समुद्र कर आंधी के शांत करल पाछे यीशु अपन चेला मन कर संगे गिरासनी राज गेले। यीशु डोंगा से समुद्र किनारे उतरले, जहाँ कुछ दूर में सुअर का झुंड के चरक देख ले। ओहे ठिन दुष्ट आत्मा से भरल आदमी यीशु कर आगे जमीन में गिर गेला। यीशु तोय परमेश्वर के महान बेटा है किस, तोर मोर से का काम? तोय यहाँ से चल जा, मोके ना सताओ। तोर का नाव है के? सेना दुष्टात्मा मन का है, ये हमरे मन के सुअर कर झुंड में भेज दो। यीशु दुष्टात्मा मन के सुअर के झुंड बटे भेज दिले। दुष्टात्मा कर प्रभाव से उमन गढ़ा बटे चल गए। अरे घुर जा, ठहर जा, ठहर जा, रुका, घुर आवा। सब सुअर मन गढ़ा बटे झपट पड़ले और समुद्र में डूब गए। डराल सुअर चरवैया मन गोसाते पाछे बच गए। चल जा हिया से, हे जादूगर, भाग जा हिया से, इस जगह से भाग जाओ। वो आदमी लुगा पिंधलक जेकर से दुष्टात्मा मन निकल जा रहे और यीशु कर गोड़ तरे बैठ गलक यीशु के घर जाए ले कहलें तो आदमी यीशु साथे जाए के ले अर्जी करलक। यीशु जाने रौरे चाप हुने मोह जाबो। तो ये जा और आदमी मन के बताओ कि परमेश्वर तोर ले का करलक। यीशु कर कहल मुताबिक वो आदमी गेरासानी गेलक और सब आदमी मन के घूर घूर के बतालक कि ईश्वर कैसन उकर जीवन ले कर लें। कफरनहूम कर आदमी मन ईश्वर कर राज कर बारे में यीशु कर शिक्षा सुने के लिए बड़ा इच्छुक रहे। वही समय यहूदी सूबेदार जे आराधनालय कर सरदार भी रहे अचानक भीड़ में यीशु के सलाम करके अपन घर लगे के लिए अर्जी करलक। यीशु यीशु मोर बेटी के बचाओ, दया करू, उ 12 बरिस के रह के मोरा थे, मोर संगे चालू। भीड़ के छोड़ के यीशु सूबेदार कर घर गेले। डहर में सूबेदार कर परिवार कर आदमी मन भी आले। बड़ी दुख कर बात ही के कि तोर बेटी मर गेलक, एखन गुरु के तकलीफ ना दे। यीशु ना डराओ, विश्वास रख, उ बेस हो जाई। यीशु कर बचन से सूबेदार के दिलासा मिललक और घर बटे जाए लगलक। दुख से भरल आदमी मन छाती पीट पीट के कांदत रहे। जब आंगना में पहुंचल तब यीशु छोड़ी कर माए बाप और 3 मछुआ चेला मन पतरस, याकूब, यूहन्ना के अपन साथे घर कर अंदर ले गए। यीशु हुआ छोड़ी के पटिया में सुतल पाले और उकर हाथ धेर के कहे लागले, ना कांदा, छोड़ी नी मोर है, वो सुतल आहे। ए लड़की उठ। छोड़ी अपन आँख खोलक और सही सलामत बैठ गेलक। वो उठा थे, मोर बेटी जी गेलक। उके खाए के ले देवा, इकर चर्चा केकरो जगन ना करबा। जखन यीशु गलील में गेलें सेखन उनकर उपदेश सुने के लिए भीड़ कर भीड़ आदमी मन जमा होके लागलें। मैं कहत हूँ चिंता ना करा कि का खाब, का पियब और का पिंधब। का जिंदगी खाए और पिए से बड़ा है? चरे चुनगुन मन के देखा, उमन ना बुने ना काटे ना और ना छटका में जमा करे ना, होले हो परमेश्वर खियाला। तोहरे तो चरी मन से बड़ आहा। हमरे के अपन फिक्र करे का है? जे मन अपन जिंदगी के बचा खो जाए ना और नी पारे ना, तो बाकी जिंदगी ले तोहरे काहे फिक्र करला? लिली फूल के देखा, वो कैसन बढ़ेला और फूल फूलेला। जैसन की राजा सुलेमान भी वैसन बेस लुगा नी पींद रहे। परमेश्वर घास की इतना बेस सुबह बनालक, तो तोहरे के का लगिन बेस लुगा नी पींधाई? तोहरे यदि थोड़े कन विश्वास करबा होले। उकर बाद यीशु अपन चेला मन कर संगे बेतसदा शहर गेले। वहाँ भीड़ कर आदमी मन यीशु कर उपदेश के सुन ले और उनकर संगे गेले। यीशु कर स्वागत भी करल गेलक। यीशु स्वर्ग राज कर बारे में बताले। बहुत सन रोगी मन चंगा होले। जब सांझ होए लागलक तब 12 चेला मन यीशु ठिन आले। गुरु, आदमी मन के जायक देव, उमन गांव बस्ती में जाय के खाए पिए और रहे कर ठाव बंदोबस्त करवाए। ई सुनसान जगन कोनो रखे। तोहरे मने ई मन के खाए कर जुगाड़ करा। गुरु, हमारे ठिना खाली 5 रोटी और 2 मछरिया है। तब यीशु चेलामन के 50-50 कर पाइप पे बैठा के लिए हुकुम दिले। और अपने हाथ उठाए के विनती कर लें। धन्य हो स्वर्ग और पृथ्वी कर मालिक, धरती कर राजा, जे धरती से अन्न उपजाएला। तब यीशु रोटी और मछली के तोड़ के टोकरी में भरते गए और चेला मन भीड़ में बांटते गए। औरत और छुआ मन के छोड़ के 5000 खाली मर्दे मन हुआ रहे। सब कोई खाए के अघाए गए। कैसन चमत्कार कर काम होला, जे की विश्वास करे यार नी लागेला। तब चेला मन बाचल रोटी मन के जमा कर ले और उकर से भी 12 टोकरी भर गए। एक दिन यीशु एकला में विनती करत रहे। उकर बाद चेला मन ठिन आले और उमन से सवाल कर ले, आदमी मन मोके का कहे ना? पतरस कहलक, कुछ आदमी मन रौरे के यूहन्ना बपतिस्मा दाता, दूसर मन एलिया और आधा मन कहे ना कि पहले कर नबी में से जी उठ के आई है। तोहरे का कहा था कि मोय के है को? रौरे परमेश्वर के भेजल मसीह है की। ई बात के केखो ना बताबा कि परमेश्वर कर बेटा बहुत दुख उठाई, मोर जाई, तले तीसर दिन फिन जी उठी। यीशु क्रूस उपरे अपन मरे कर बात के पहले ही बताए रहे। वो तीसर दिन जी उठे कर वादा भी कर रहे, मुदाई बात के उनके चेला मन भी बुझे नहीं पार रहे। एक दिन यीशु गर्मी कर ठंडा सांझ बेरा चेला मन के संगे हारमोन पहाड़ गेले और पतरस, यूहन्ना, याकूब तीनों चेला मन के प्रार्थना लगिन पहाड़ के ऊपरे ले गेले। ओह, कैसन चढ़ाना है, मोय थक गेलो। तीनों चेला मन सुइत गेले। यीशु प्रार्थना करते रहले। उनका चेहरा सूरज नियर चमके लागलक और चरका लुगा भी जोर से चमके लागलक। पतरस, का हुआ थे? सुतल चेला मन जाग गेले। दुयो नबी मूसा और एलियाह के यीशु का संगे बतियाते उमन देखले। रौरे परमेश्वर कर इच्छा के पूरा करो। रौरे यरूशलेम में अपन जान के देवाप। जिसने है नबी मन विदा होत रहे, पतरस कहलक, स्वामी, यहाँ कतेक बढ़िया होता। हमरे रौरे ले 3 मंडप बनवाती, एक रौरे ले, एक मूसा ले और एक एलिया ले। ओहे बेरा चमकीला बदरी पहाड़ के ढाइप देलक और चेला मन डरा के कांपे लागले। बदरी से सबद आलक, ई मोर दुलारा बेटा के, इके मैं चून हूं, तोहरे सुना। विचित्र घटना कर बाद यीशु पतरस, यूहन्ना और याकूब पहाड़ से उतरले और एक दुष्टात्मा सवार होल जवान आदमी संगे उनकर भेंट होलक, जे भीड़ कर बीच रहे। ऊ आवत है, ऊ हिया है, देखो। गुरु, गुरु, मैं विनती करत हूँ, मोर गोट के बेटा आहे, मोर मदद करूँ। और चेला मन के भूत के निकसाई कहलो, मुदा नहीं फरलाए। ए अविश्वासी दुष्ट पीढ़ी, मैं कितना बेरा तक तोहर संग रहबो और तोहर सामू तोहर बेटा के लाना। वह समय दुष्टात्मा के भूया में पटक के घुमा देलक। यीशु कर देह से शैतान के निकले कर हुक्म दिले। लड़का तुरंत ही बेस हो गया। ये तो अचरज काम है के। एक दिन चेला मन यीशु का संगे गांव गांव घूमत रहे। ओहे बड़ा एक आदमी यीशु ठिन आलक और कहलक, गुरु, मैं रौरे संग जामू, मुदा मुके अपन परिवार से विदाई लेवेक देऊ। हर कर मुठिया धैर्य के पीछे देखे के वाला परमेश्वर के राज लायक नखे। जे हमर संगे आवे खोजेल उ सब छोड़ के रोज अपन क्रूस उठाए के हमर पाछे हो जाओ। जे अपन जिंदगी के बचाएला उ अपने के हेराए देवी, और जोन आदमी अपन जिंदगी के हमर लगिन देवी उ अपने के बचाई। उके का फायदा हुई जे पूरा दुनिया के पाए जाई मुदा अपन जीव के हेराए देवी। जे आदमी हमके और हमर सिखाल से ल जाई बोले यीशु मसीह जे बेरा परमेश्वर बाप और स्वर्ग दूत मन के माझे महिमा में आवी ओहो ल जाई। एक बेर भीड़ में धर्मशास्त्री अधिकारी मन बैठल रहे। यीशु करू मन परीक्षा ले लें। गुरु, निसिराई जिंदगी पावे के लागिन हमरे का करब? धर्म किताब का कहेला, कैसन तो के बुझिसला? अपन दिल से, अपन आत्मा से और अपन शक्ति से और अपन पूरा मन से परमेश्वर के प्रेम करा और पड़ोसी के अपन नियर दुलार करा। तो ठीक कहले, इसे नहीं करबे होले जीते रहबे। धर्मशास्त्री जान ले कि यीशु सही जवाब दिले है, तो भी वो अपने ही के सही बता कर कोशिश कर ले। कौन हमार पड़ोसी है? कै ओ सिपाही मन नहीं कैसर के बारे का सोचा थीस? इकर बाद सामरी डहर चलवा कर बारे यीशु कहानी सुनाए शुरू कर ले। ई यरूशलेम से यरीहो तक जाए वाला डहर एकदम सुनसान रहे, जहाँ हिया हुआ लुकल छिपल चोर डाकू मन लापरवाह डहर चलवैया मन से लूटपाट करत रहे। वैसे नहीं एक आदमी यरूशलेम से यरीहो जात रहे। डहर में डाकू मन मार पीट के बांध छेन के उके अधमोरा कर दिले। डहर में एक पुरोहित आलक और देख के पार होलक। ओहे डहर महसूल उघैया पार होलक, देखलक मुदा नी देखल लेखे होलक। उकर पाछे सामरी डहर चलवा आलक, अधमोरा आदमी ऊपर तरस खालक और दया करलक। ए सामरी, तो इकर हंसी उड़ाथिस। काल तो यहूदी कर मदद करवे। और उकर पासे आए के दाक रस उकर घाव में उझलक, पट्टी बांधलक और अपन घोड़ा में चढ़ालक, तले ले गेलक, उकर सेवा करलक और कहलक कि जितना खर्चा एकर सेवा में लगी दूसर दिना 2 दिनार फिरौती में दे देबो। सोचू उकर पड़ोसी के हर होलक जे उकर ऊपरे दया करलक। यीशु उके कहले, जा तोहर हो ऐसने करबा। जावा तोहरे इसने करबा। यीशु एक दिन एकले विनती करत रहे। चेला मन उनकर ठिनाल है और अर्जी कर ले। हमरे क्यों विनती कर सिखाओ जैसन यूहन्ना अपन चेला मन के सिखाले। तोहरे विनती करबा, हे हमारा बा जे स्वर्ग में रहिला, रौर नाव शोभखन हो, रौरे राज आओ, जैसन स्वर्ग में होवेला वैसन हे धरती में हो। रोज दिना के आहार हमरे के देव, हमर दोष गुनाह के क्षमा करू जैसन हमरे अपन कसूरवार के क्षमा करीला। हमरे के परीक्षा में ना लानू, मुदा बुराई से बचाऊ। जैसे जैसे चेला मन यीशु कर संगे संगे गांव गांव घूमले, उमन के विनती करे सिखाते गेले। मांगा तो मिल जाई, खोजबा होले पाबा, खटखटाबा होले खोलल जाई। जे मांगत है उमन के मिल जात है, जे खोजत हैं उमन के भेटात है, और जे दूरा खटखटात हैं उमन लगिन खोलल जात। इकर का माने है? यदि बेटा मछली मांगी होले उकर बाप उके सांप नहीं देवे, ये अंडा मांगी होले बिछी नहीं देवी, और रोटी मांगी होले पाखन नहीं देवी। बदमाश बेटा होल पर भी तोहरे उके बेस चीज दे वाला। स्वर्ग के राबा मांगल से पवित्र आत्मा नहीं देवी। उमय कतना खुश है जे तोके जन्म दिलक और पोसलक। उमन कितना खुश है जे मन परमेश्वर अब्बा के वचन सुनत हैं और चलत हैं। आदमी मन नेचकी में खड़ा रहले, जबकि बात की बुझे नहीं पारत रहे। ईश्वर अब्बा कर राज कैसा ना है? ई नियरा है। एक आदमी राई कर मांझी के अपन खेत में लगालक, उ पौधा होलक, बढ़लक और बहुत बड़का गाछ हो गेलक, जेकर डायर में बहुत चरे मन डेरा करले। वो का बोलत है, मोके नहीं समझ में आवत है। जबकि उनकर उपदेश जवान मन के नाराज करत रहे, तो भी उनकर सरल स्वभाव छुआ मन के दिल के खींचत रहे। उमन यीशु कर गोड़ तरे बैठ के उपदेश सुनत रहे। यीशु अपन चेला मन के कहले, पाप करे के लालच तो जरूर आवी, मुदा उ जेकर से पाप आवी उ मन ऊपर बड़ा दुख आहे। उकर घेचा में पाखन बांध के समुद्र में फेंक देवे के अच्छा होई, तभी उमन छोटे छोटे छुआ मन कर पाप के कारण नी होए पारबे। आप हमार विश्वास के बढ़ाओ। अगर रौर विश्वास राई कर मांझी कर बराबर भी होत लग, तो तूत कर गाछ के कहत लग कि तो जय सहित उखेड़ के समुद्र में चल जा, तो उ रौर हुकुम के सुनत लग। ठीक यह लखे यीशु कर राज आहे। ईश्वर के राज ईसन नी आवेला। कोई आदमी नहीं कहबे देखा ईश्वर के राज हिया आहे हुआ आहे, काले की ईश्वर के राज तो रौर माझे आहे। एक समय आवी जब रौरे मनुष्य के बेटा के देखे खोजबा, मुदा उनके नी देखे पारबा। जे लेखे बिजली आकाश में एक कोना से दोसर कोना में चमकेला, ओहे लेखे मनुष्य कर बेटा अपन दिन में दिसेक लागी। मुदा उके पहले बहुत दुख उठाए पड़ी और आदमी मन उनके नीच समझ बे। यीशु छुआ मन उपरे हाथ रख के दुलार करत रहे। तब चेला मन छुआ मन के हटाए कोशिश कर ले। सेखन यीशु एगो छुआ के कोरा में उठा ले ले। छुआ मन के मोर ठिना आवे के देवा, ओ मन के मना ना करा, कहे कि स्वर्ग राज ऐसने छुआ मन कर है के। मैं सच कहत हूँ, जे मन ई छुआ मन लेके जब तक नी हो बे स्वर्ग राज जायक नी पार बे। जे मन ई छुआ मन के मोर नाव से आदर कराए ना, ओ मन मोके भेजे वाला परमेश्वर कर आदर कराए ना। एक दिन बिहाने यीशु और चेला मन कहूँ जाए के लिए तैयारी कर लें। सेखन एक धनी आदमी आलक और ठेहुना रोप के विनती कर लग और जाने खोजलक कि मरल पाछे कैसे हो परमेश्वर के साथ में सब दिन रह पार। हे उत्तम गुरु, अनंत जीवन पावे के लिए मोके का करे होगी? काले मोके बेस गुरु कहथिस, परमेश्वर के छोड़ के कोई बेस न खाए। तो परमेश्वर के हुकुम के जानिस ला, व्यभिचार ना कर, आदमी के हत्या ना कर, झूठी गवाही ना देबा और अपन माए बाप के प्यार करबा। मैं तो छोटपन से सब हुकुम के मानते आवत हूँ। तोर जीवन में एकनो एक बात कर घटी आहे, तो जा और सब कुछ बेच के गरीब और कंगाल मन के दे दे, तब स्वर्ग में तो के धन दौलत मिली और आए के हमर पीछे होई ले। ये बात सुन के वो धनी आदमी बहुत उदास होलक, काहे कि वो बहुत धनी रहे। चुपचाप से माथा झुकाए के घर चल गेलक। तब यीशु चेला मन से कहलन, धनी आदमी मन के स्वर्ग राज जाए कितना कठिन है। भले ऊंट सुई के छेदा में पार हो जाई, मुदा एक धनी आदमी के स्वर्ग राज में जाए बड़ा कठिन है। तब के मन बाचक पारबे? जे आदमी से भी नहीं हो सकेला वो परमेश्वर से हो सकी। परमेश्वर कर विषय में उनकर असाधारण उपदेश से बहुत अछूत जाति मन यीशु ठिन भीड़ के भीड़ जमा हो जात रहे। एक दिन चेला मन संगे एक छोट शहर में पहुंचले, जहां सड़क किनारे एक आंधरा आदमी भीख मांगत रहे। अरे ई का हुआ थे, कौन जाते? यीशु नासरी पार हुआ था। यीशु यीशु दाऊद कर संतान मोर ऊपरे दया करू। यीशु रुक गए और वो आदमी के अपन निचका लाने के लिए कहले। जब वो अलग तो यीशु उकर से पूछले, तो का खोजथिस कि तोर ले मैं करमु? मैं देखे चाहूं ना। तब तो देख, तोर विश्वास तो के बेस कर लग। मोए देखा थो, मोए देखा थो, मोए अब सब कुछ देख सको ना। यीशु कर अचरज काम से पता लागलक कि वो सही में परमेश्वर कर बेटा हकै। उनकर चेला मन कहलें कि वो मसीह माने परमेश्वर का चुनल बेटा हकै। यरीहो शहर में इसराइली मन कर निर्गमन कर बड़ा पर्व मनाए के लिए यरूशलेम का डहर में चलल आदमी मन कर भीड़ यीशु से भेटालक। उमन पूछे लागले, हमरे के पाप से मुक्ति कैसे मिली जेकर से परमेश्वर का राज जाग पारब? ये आदमी सच्चे में एक नबी है के? मोर प्रभु और गुरु मोके बचाओ। हे मालिक, हमरे के बचाओ, हमरे के बचाओ। परमेश्वर के महिमा हो। एक धनी और बेईमान महसूल जमा करे वाला आदमी जेकी नाटाकत कर रहे यीशु के देखे चाहत रहे। सड़क के दुयू करे बहुत भीड़ रहे। वो डोमर गाछ ऊपर चढ़ के यीशु के देखे लागल। तहसील जमा करैया। यीशु गाछ के नीचे रुकले और ऊपरे देखले। जकै झट उतर आऊ, आज तोहर घर में हम रहब। मोर घर? के हर उकर घर में रहबे? यीशु कैसे जकै के जानले? बड़ा खुश होई के जकई गाछ से नीचे उतरलक और यीशु कर अपन घर में स्वागत करलक। मुदा आदमी मन के भीड़ बड़ा नाराज होलक। महसूल जमा करवैया मन के अपने आदमी मन के ठके वाला के रूप में सब जानत रहे। केहू भी धार्मिक अगुआ के कखनो ही मन के संगे देखल नहीं जात रहे। जकई कर प्रति यीशु कर प्रेम भाव उकर ऊपरे बड़ा प्रभाव डाल। सुनू, मैं अपन संपत्ति कर आधा हिस्सा गरीब मन के देवात हूँ और अगर मैं केकरो से अन्याय कर के ले हूँ उकर से 4 गुना घुराए देबो। मोके विश्वास नहीं है कि मसूल लेवे वाला के दे घुराई ही नहीं हो सकी। आज ई घर में उधार आए का लगेन कि ई आदमी अब्राहम कर घराना करे। मनुष्य कर बेटा हिजाल मन के खोजे और बचाए का आए है। आवे वाला दिन यरूशलेम में का का होई यीशु पहले ही जाइन जा रहे हैं और चेला मन के उकर बारे में बता लें। सुना, हमरे मन यरूशलेम जाती, जे जे बात मनुष्य कर बेटा ले नबी मने लिख रहे हैं सो पूरा हुई। वो दूसर जाति मन हाथ में सोइप देवल जाई। उ मन उकर ऊपरे हंसी उड़ाबे, बेइज्जत करबे और उकर ऊपरे थूकबे, उके कोरा मारबे और मोराए देबे और तीसर का दिन में उ जी उठी। यरूशलेम पहुंची में यीशु गधा के ऊपर बैठ के जाए पसीन कर ले। ये बात 500 बरिस पहले ही कहल जा रहे कि बड़का राजा गधा के ऊपर सवार होके शहर में घुस गए। भीड़ उनके देख के आनंदित होके कहलक, राजा आले। जय हो दाऊद कर बेटा का जय हो। धन्य हो राजा जो परमेश्वर के नाम से आवेला। धन्य हो हमरे कर बाप दाऊद कर राजा। स्वर्ग में शांति और आकाश में महिमा हो। धर्म कर कुछ अगुआ मन भीड़ में यीशु का शिकायतों कर रहे। मालिक अपन चेला मन के चुप रहे कहू। मैं सच कहत हूँ, अगर उमन चुप रह बाएं तो पकना मन गुल करे के लाग बाएं। हमार राजा आवाते। दाऊद के बेटा का जय हो। मालिक रोकला। ये हमार राजा है का। ये हमार बेटी के बेस करना है कि खोलना है। हमार राजा आवाते। यीशु यरूशलेम कर निचका पहुंचले, ठहरले और शहर के देख के कांदे लागले। जिसन आगे है कहल जाए रहे उनके मसीह नी मानल गलक। एहे बेस होत लग, एहे दिन शांति कर गोइट करते, मुदा तो नहीं बूझले। ओ दिन आवी जे दिन तो के बैरी मन चैरू बाटे ले घेर बाए और एहे घेरा भीतरे नाश कर बाए। रौरे और रौरे कर छुआ मन के माटी में मिला दे बाए। ओ मन पाखन से पाखन तक तोर ऊपरे नहीं छोड़ पाए, काहे कि तोर ऊपरे दया करल जाए रहे उके तो नहीं छीन ले। यरूशलेम में इसराइली मन कर पार हुए कर परब कर पहले वाला हफ्ता रहे। यीशु मंदिर का ढाबा से पार हुए के आंगना में पहुंचल है। मंदिर प्रार्थना और विनती करे कर तो घर हके, जिके आदमी मन बाजार बनाए दे रहे, जहाँ रुपया पैसा बदले वाला और गरु छगरी बेचे वाला मन डेरा जमा ले रहे। मैं दुई गो पेरुआ किनमू। बकरा मोर छिन वेश बकरा है। यीशु खिसाए गले और रुपया पैसा भंजाए वाला मन कर चौकी के उलट देले और चीज बसूत बेचे वाला मन के मंदिर से बाहर निकला देले। ई लिखला है, मोर घर बिनती कर घर है के जेके तोहरे मन चोर डाकू मन डेरा बनाए दे। हा ओ हमार जानवर के भगवा दे थे, उके छेका उके छेका। सिपाही मन के बुलावा, सिपाही मन के बुलावा। राजनीतिक और धार्मिक अगुआ मन रोज यीशु कर बढ़ते जात भीड़ के देख के डराए लागले। मैं जाना थो कि बहुत मन उनके राजा नियर मानत हैं। राजा भिखमांगा बेस्या और चोर मन कर राजा उसने है हमरे पहले भी देख रही। उमन आलाय गेलाय और भुलाई गेलाय। अंधरा ना हुआ। आदि मन रोज रोज उकर पाछे बढ़ते जात हैं। और सोच लेवा कि ऊ राजा है काय। तोहरे के मैं चेताए देवात हो, अगर ऊ आदमी शांति के भंग करी तो तोहरे मन उकर जिम्मेवार होबा। शायद वो ठीक कहत है। यह बेरा है के कि हमरे गले लिकर आगे आली। रोज दिन यीशु मंदिर में शिक्षा देवत रहे। मोर ओरे आवा, मोर बचन के सुना, तोहरे के जिंदगी मिली। परमेश्वर के खोजू ऊ मिल जाबे, उनके हकावा ऊ तोहरे ठिन आबे। बेकार आदमी अपन बैत चल चलन छोड़ी देवी और परमेश्वर बटे घुरबे, तब परमेश्वर उनकर ऊपरे दया करबे, उनके क्षमा मिली। तोहरे शोभे मन खुशी और शांति से रहबा। एक दिन धार्मिक अगुआ मन यीशु ठिन आले और उमन इनका शिक्षा और चमत्कारी काम के चुनौती देले। हमरे के बताओ, कौन अधिकार तो ऐसा करिसला? के तो के ऐसा अधिकार देलक? मोके पूछे के देवा और बतावा कि जोहन बपतिस्मा दाता के परमेश्वर स्नान संस्कार देवे के भेजले कि कोई दोसर आदमी के भेजले? अगुआ मन एक दोसर से बपतिस्मा दाता कर काम कर बारे में गोठियाले। हमरे कहा अगर हमरे कहा परमेश्वर से भेजल गिलक तो ऊ कही, तब काले जोहन के बपतिस्मा पर विश्वास नहीं कराला। अगर हमरे कहा आदमी से, तब भीड़ कर सोब मन हमरे के पखन से मारबे, काली की सोब कोई योहन के नबी मानत है। अकबकाल अगुआ मन यीशु ठिन घुरले। हमरे नहीं जनीला कि ऊ कहाँ से आ रहला है। मैं भी नहीं बताबो कि इस सब काम किनकर अधिकार से करत हूँ। यीशु बेईमान धर्मशास्त्री मन के जानले और एगो कहानी कहे के लागले। एगो आदमी अंगूर कर बारी लगा लें और किसान मन के ठीका में दे दे लें और ढेर दिन तक परदेश में रह लें। ओमन खूब बढ़िया से सुन लें। अंगूर कर बगीचा बाढ़लक और फर देवे लागलक। धनी जमींदार मन अपन जमीन के ठेका में देवत रहे और उपज कर आधा भाग ले लेवत रहे। जब फसल जमा करे के बेरा आलक, तब जमीन मालिक अपन नौकर के किसान मन ठिन उपज कर आधा भाग मांगे के भेजलक। उके उमन मार के भेज देलें। तब मालिक दोसर नौकर के भेजलक, मुदा किसान मन उके भी मार लें और उके बेइज्जत कर लें और उके भी छुछे हाथ भेज देलें। पहले मालिक तीसर नौकर के भेजलक, उके भी उमन घायल कर लें और निकसाए देलें। तब अंगूरबारी कर मालिक सोचलक, अब मैं का करबो? मैं अपन दुलार बेटा के भेज देमू, जरूर उमन उकर आदर करबें। पर जब किसान मन उके आवे के देख लें और कह लें, ये तो हमरे कर मालिक कर बेटा है क्या, चला हमरे के मुराय देवब और सब जायदाद हमरे मन पर हो जाई। हमरे के और बताओ मालिक। ऐसन होलक कि उ मन के अंगूर कर बारी से निकसाए देले। तब मालिक किसान मन के का करी? वो किसान मन के मोराय देवी और बारी में मजदूरी करे के लिए दोसर किसान मन के दई देवी। तबे धर्म किताब में का लिखल है? जे पखन के राजमिस्त्री मन बेका में बुझत रहे, सेहे पखन नेव कर पखन बन गेलक। जे मन उ पखन ऊपर गिरबे चूर चूर हो जाबे, और अगर उ पखन जेकर में गिरी से के धूर लेके पीस देवी। तब धर्म शास्त्री मन यीशु के कैदी बनाए के लिए सोच लें, काले की उमन कर बारे में उस सब के बताए के लायक रहे, लेकिन आधा मन लोकप्रियता से डरात भी रहे। उमन यीशु के छल कपट से धरे खोज लें। गुरु, जे कुछ रौरे हमरे मन के सिखाती वो तो ठीक है, हमरे सब जानीला, मुदा परमेश्वर तो अन्याय नहीं करे ना, वो तो सच का डर दिखाए ना। अब हमरे के बताओ कि केसर के माल गुजारी देवे उचित है कि नहीं? उमन कहले, बहुत यहूदी जाति मन रोमन राजा के छूट बुझाए ना, उमन बुझाए ना कि कैसर के मालगुजारी देवे धर्म कर कानून कर खिलाफ है। तेकरो में अगर यीशु जनता बटले हैं बात करबे तो हो सकेला रोमन सरकार उनकर विरोध में हो जाए, लेकिन यीशु जल्दी से उकर जवाब देले, मोके चांदी के रुपया दिखावा, रुपया में केकर मोहर और केकर नाम है? कैसर। तो जे कैसर कर है के उके कैसर के देवा, और जे परमेश्वर के रह के उके परमेश्वर के देवा। तोहरे ठिनिकर का जवाब है? धर्मशास्त्री मन उनकर बात सुन के ताजुब कर ले। एक समय ऐसा होला कि यीशु मंदिर कर बाहरे ठड़ाए के दिखत रहे कि आदमी मन मंदिर में दान चढ़ाए के लिए काका लानत है। दान चढ़वैया मन में एगो गरीब विधवा खाली दुगो दमड़ी लान लग। ई तनी कुना आहे? इकर से बगरा देखनी पैसला। मैं सच कहत हूँ, ये गरीब जनाना सबके से बगरा दान देलक। काले की धनी आदमी मन अपन धन के सबसे छोट हिस्सा देलन, लेकिन ये गरीब विधवा जनाना अपन ठीन जे रहे सबके दे देलक। मुख धर्मगुरु और शास्त्री मन यीशु के मोराए के लिए उपाय खोजत रहे। एहे बीच यीशु कर 12 गो चेला में से एगो चेला जेकर नाम यहूदा इस्करियोती रहे, उकर मन में शैतान बस गेलक। वो चुपचाप धर्मगुरु मन ठिन गेलक और यीशु के 30 रुपया में बेच कर बात कर लक। ई बेरा में यहूदी मन पास्का परब मनात रहे। यीशु चेला पतरस और दोसर चेला मन की भोजन कर तैयारी करे के लिए भेजले। यीशु और सब चेला मन उपरेली कोठरी में टेबुल के चौगर्दी जमा हो गए। मोय अपन दुख उठाए के पहले तोहर संगे फंसा कर भोज खाए खोजत रहूं, मगर अब जब तक परमेश्वर का राज पूरा नी होई तब तक मोय नी खाबो। भोज एक बड़का परब रहे। ई दिवाला कि 1000 बरिस पहले इसराइली मन मिस्र कर गुलामी से छुटकारा पाले और ढेर पहले अगम बात बताल जा रहे कि दुनिया में मसीह मुक्ति देवैया अवैया हैं और उरौरे मन के पाप से क्षमा करमय और परमेश्वर का राज आवी। भोज खाए के बेरा यीशु हाथ में रोटी ले लें और विनती कर ले। धन्यवाद रौर के हो हे अब्बा परमेश्वर, दुनिया के राजा, जे धरती से हमरे के रोटी देविसला। ई हमर गतर है के तोहरे ले देवल जात है, इके मोर यादगारी में करबा। तब यीशु रोटी के तोड़ के चेलामन के दिलें, उकर पाछे पिए के ले कटोरी में अंगूर का रस देलें। धन्यवाद रौर के हो हे अब्बा परमेश्वर, दुनिया के राजा, रौरे धरती में अंगूर फर के देली। मोय तोहरे के कहत हूँ, अब मोय और अंगूर रस नी पीबो जब तक दुनिया में परमेश्वर के राज नी आवी। ई कटोरी मोर लहू के नवा विधान है के जे तोहरे ले बहाल जाई। मुदा देखा बेचवैया मोर संगे अपन हाथ के टेबल में रखा थे। जैसन परमेश्वर कहल मनुष्य कर बेटा सचे में एक दिन मोर जाई, मुदा हाय वो आदमी के धिकार है जे मो के बेचा थे। कहीं मैं तो ना लगो, निश्चय प्रभु मैं वो ना लगो। गुरु वो हमरे माजे करे के हो चुके जे ऐसन कर ले। सिमोन सिमोन, शैतान तोहरे के मांग लेलक कि गोहम नियर तोहरे के फटाइक देवी, मुदा मोए तोहरे ले बिनती कैर हूँ कि तोहरे कर विश्वास घटी नी होवी। जब तोय मोर ऊपरे विश्वास करबे तब तोय तोर भाई मन के धीरज बंधाबे। प्रभु मैं रौर संगे जेहल जाबू और रौरे संगे मरबो। मैं सच कहतो पतरस कि तोय आज राती मुर्गा के बांग देवे के पहले मोके नी पतियाबे और कहा कि मैं ओके नी जानो ना। जब तो के मैं बेगर कचिए बेगर झोला और बेगर जूता कर भेजलो तो कोनो बात कर घटी भेलक नहीं, कोनो नहीं। मुदा हाँ, जेकर ठिन कचिया कर बटुआ या झोला आहे उके ले लेवा और जेकर ठिन तलवार नखे उ अपन लुगा के बेच के तलवार लेवा। मैं सच्चे कहत हूँ, ई सब पहले लिखल जाए रहे कि मोय दोषी आदमी मन संगे गिनाल जाबो और जे कुछ मोर बारे में लिखल रहे वो सब पूरा हो जाई। उकर बाद बाहरे निकल के यीशु अपन चेला मन संगे बिनती करे लागिन जैतून पहाड़ गेले। घूर के ओमन एगो छोटे कन बारी में गेले। वो बिना पखना कर बनाल चक्की जैतून पेरेक ले रहे, जेकर नाम गेतसेमनी बारी माने तेल पेरेक वाला बगान कहल गेलक। यीशु अपन चेला मन के चेताले, बिनती करे जेमी की तोहरे परीक्षा में ना पड़बा। यीशु अपन बैरी मन से धराए और कैदी बनाकर बेरा के जान ले और ढेला पिकिक नियर दूर जाए के एकले बिनती करे लागले। हे अब्बा, ई दुख कर कटोरा के मोर से दूर कर दे, जैसन मोचा होना वैसन नहीं, मुदर और के इच्छा पूरा होक। यीशु दुख से भर गेले, उनकर गतर से पसीना लहू बन के चुएक लागलक। स्वर्गदूत आले और उनके धीरज बंधाले। जब यीशु उठले तो देखले कि उनकर चेला मन नींद में पड़ल हैं। तोहरे काले नींद आता, उठा और विनती करा जेमी की तोहरे परीक्षा में ना पड़बा। अचक्के फरसी शास्त्री और सिपाही मन यहूदा कर संगे आले। धोखा देवे वाला चेला यीशु ठिन गेलक और उनके चुम्मा करलक। तब यीशु कहले, हे यहूदा, काले ते चुम्मा लेके मनुष्य कर बेटा के धरवा देस। उनकर चेला मन अपन लुगा में तलवार लुका ले रहे। प्रभु का हमरे तलवार चला हवाई के हेर लेउ। पतरस यीशु के बचाए के लिए बड़ पुरोहित कर धांगर ऊपरे तलवार चला लग और उकर दाहिना कान के काट देला। बस वही खेलक। यीशु उकर कान के छुले और बेस कर देले। कैसा अचरज। काले मोके तलवार और लाठी धैर के खोजा था। मैं रोज तोहरे संगे मंदिर में रहत रहूं, मुदा तोहरे मोके नी धरला। इस समय अंधकार के ताकत के राइज है के उके बांधा। सिपाही मन यीशु के घेर लेले और हाथ के बांध देले। यीशु कर चेला मन डरा के भागे लागले। पातर डहर से सिपाही मन उनके महापुरोहित कर घर यरूशलेम ले गए। ठीक से उकर पहरा करा। पतरस दूरे दूर से यीशु कर पाछे पाछे आंगना में पहुंचल। जब सिपाही मन आइक कर चारों बटे बैठ के तापत रहे तो पतरस भी धांगर मन संगे बैठ के आइक तापे लागलक, जब तक कि मन में से केहू के चीन्ह नहीं लेलक। ई आदमी हो यीशु संगे रहे। ए नारी, मैं वो आदमी के नहीं जानोन। मोई के उमन संगे देख रहो। सिपाही मन यीशु के बांध लेले और मारे लागले। बताओ के तो के मारलक? भविष्यवाणी कर के तो के मारी। उकर पाछे रात बेरा पतरस घबराल जीव में राजभवन कर आसपास घूरे लागलक कि दोसर उके कहलक, तो ओहे मनक साथ करे किस? मुदा मोए ना लगो। एहे बीच शास्त्री और महापुरोहित मन जमा हो गए और कैदी के बुलाए के लिए सिपाही मन के भेज ले। हमरे तोर धांगा है की? रहू रहू इके सभा के सामने लानू। जा। सभा कर नेता मन यीशु के पूछे के लागले, हमरे के बताओ का तो मसीह है की? अगर मैं बताबो तो तोहरे विश्वास नहीं करबा, और अगर मैं सवाल करबो तो तोहरे जवाब नहीं देबा। अब मनुष्य कर बेटा अब परमेश्वर के दहिने बगल में बैठी। तो का तो ईश्वर कर बेटा ही किस? अगर तोहरे कहा था तो मैं ओहे ही कहूं। ईश्वर कर निंदा के तो के ऐसा कहे कर अधिकार देलक? हमरे सब जे कहली उके सुन ली। दोषी आदमी हमरे के पिलातुस ठिन लेगा। हाँ ले जावा। हाँ ले जावा। ये से बाहर निकला दो। पिलातुस ठिन ले जाओ। जखन यीशु के लेगत रहे भीड़ में से एक आदमी पतरस के देख लेलक। इकर में कोनो संदेह न खे, ये आदमी भी यीशु संगे रहे, एहो गलीले है के। तो ये का कहत हिस मैं नहीं जानो। तब यीशु घूम के अपन संगी और चेला पतरस के देख लें। पतरस के भविष्यवाणी याद हो गलक। मैं सच कह दो पतरस कि तोय आज राती मुर्गा के बांग देवे के पहले मोके नहीं पतियावे और कहा भी कि मैं ओके नहीं जानो ना। और बाहरे निकल के वो जोर जोर से कांदे लागलक। एकदम बिहाने मंदिर पहरा करे वाले सिपाही मन यीशु के ढेकलते पिलातुस यहूदिया कर रोमन राज्यपाल टीन देख लाए। चलू। पिलातुस हजारों आदमी के फांसी में चढ़ा रहे, यहूदी के तो कोनवे नहीं बुझत रहे। बिहाने बिहान तोहरे हमार से का खोजा था? ई आदमी हमार आदमी मन के बहकात रहे। मंदिर में ई हल्ला गुल्ला करत रहे। उकर का सजा हुई? क्रूस में चढ़ावा। रोमन अधिकारी मन धर्म कर बाबत में कम ध्यान देवत रहे, जब तक कि ऊपर से हुकुम नहीं होत रहे। मोय ई आदमी में सजा देवे के लखे कोनो दोष नहीं पावत हो। हमरे दोष पाली। ई कहत है कैसर के मसूल ना देवा और कहत है कि मैं मसीह यानी राजा ही को। इसन सुन के पिलातुस समझ गेलक, बोझलक कि उ पिलातुसे के धमकाथे। राजा? तो यहूदी मनक राजा है किस? रौरे ठीक कहथी। ई गलील में शुरू करके हिया आए गेलक। गालीली? ई आदमी गालीली है काय? ई दिन हेरोद यरूशलेम में आए हैं, से ले इके हेरोद ठिन ले जावा। हाँ मालिक। यीशु के दोष लगाए वाला मन हेरोद राजा ठिन उके ले गए। वो बड़ा खुश होलक। रौरे के है की और रौर चेला मन के है काय? ढेर आदमी मन कहलाए कि रौरे अचरज कर काम दिखाईला, हमरो ले कोनो करू। यीशु एको शब्द नी कहले, मुदा शास्त्री और धर्म अगुआ मन चुपचाप नी रहले। हुजूर, ये हमर आदमी मन के बहकात है और अपने के राजा कहत है। ये आदमी राजा? हेरोद यीशु कर हंसी उड़ाक लागलक। सिपाही मन उनकर बेइज्जती करले, उनके लाल चोगा पिन्हाय देवल गेलक। मालिक, इके बेस्तरी मरुआओ। पिलातुस ठिना भेज देवा, ई ओहे जगह के रहे के। सेखन यीशु के सिपाही और धर्म अगुआ मन पिलातुस ठिन घुरा लान ले और बहुत भीड़ जमा हो गेलक। सेना कर अधिकारी, शास्त्री और बहुत विचार करैया गद्दी में बैठले। पिलातुस यीशु के सजा देवे नहीं चाहत रहे। ई आदमी में मृत्युदंड देवे के लेखे कोनो दोष नहीं पावत हो, से ले इके कोड़ा लगवाए के छोड़ देवात हो। धर्म अगुआ मन कर कहे के अनुसार भीड़ अलगे अर्जी कर ले। परब कर समय में हमरे ले एक आदमी के छोड़ देवे कर वचन दे हिस। रोमन राज्य में प्रथा रहे कि पास्का परब कर समय में एक कैदी के मृत्यु दंड से छोड़ल जात रहे। हमरे ले बरअब्बा के छोड़ दो। हाँ, हमरे ले बरअब्बा के देव। इके हटाई देव। यीशु के मारा, क्रूस में चढ़ावा। हाँ, उके क्रूस में चढ़ावा, क्रूस में चढ़ावा, उके क्रूस में चढ़ावा, उके उके कोड़ा लगावा। मुदा सिपाही मन कर हाथ से भयंकर कोड़ा मरुआल बाद भी भीड़ कर गुस्सा शांत नहीं होलक। काले रौरे रुक गेले पिलातुस, क्रूस में ठोक देवा। भीड़ के डर से पिलातुस आखिरी में काट कर क्रूस में चढ़ा कर अनुमति दे लाए। जनता का दबाव से पिलातुस हत्यारा बरअब्बा के छोड़ दिलक और यीशु के क्रूस में चढ़ा कर हुकुम दिलक। वो कहला कि धर्मी आदमी कर खून का दोष मोर में नहीं हो। हाँ, वो कर लहू हमार और हमार संतान में पड़ो। सिपाही मन यीशु के गवर्नर के महल में ले गए। हमरे के बताओ का हुआ थे? दोसर के बच्चा ले अब अपने के बचाओ। चालू हमरे काम सिराली। फिर नाव पीटे कर बाद सिपाही मन उनकर कपड़ा पिंधाए के उनकर घाव भरल देह ऊपरे लकड़ी कर क्रूस लाद ले और उकर पर यरूशलेम नगर में घुमाए दिले। चलू। 9 बजे बिहान कर पहले सिपाही मन यीशु के खोपड़ी कर जगह जे गालगत्था कहल जाएला पहुंच गए, जे यरूशलेम से बाहर आहे। घूर जावा। बेचारा आदमी अधमोरा हो गेलक। घूर जावा। समझ से बाहर से हट जावा। कमजोरी से थाकल यीशु भूया में गिर गेले। क्रूस काठ उनकर से बांधल रहे। रोमन अधिकारी भीड़ में यीशु कर क्रूस काठ बोहे ले आदमी खोजे लागले। तोए का नाम है के तोर? कुरेनी सिमोन मालिक। यहाँ रुक। डोरा के काटा। तो इके वो और चल, उके छोड़ आगे बढ़। डहर सफा करा, पीछे हटा, पीछे हटा। बड़का भीड़ उनकर पाछे रहे। कांदत स्त्री मन कर संगे और भी नारी मन यीशु ठन पहुंचल। लेऊ प्रभु, पी लेऊ प्रभु, पी लेऊ। पानी पी लो प्रभु। हे यरूशलेम के नारी मन, हमरे लिए ना कांदा, मुदा अपन और अपन छुआ पुता खातिर कांदा। जब हरियर गाछ के साथ ऐसा करल जात है तो सुखल गाछ के का नतीजा होई? परमेश्वर राउरी के मदद करे। हम रेरा और खातिर विनती करब। आखिरी में गलगत्था माने खोपड़ी कर जगह पहुंचले और भयंकर काम शुरू होलक। हुआ यीशु कर बाहरी कपड़ा मन के उतराय देवल गेलक। यीशु के क्रूस काठ में टांगल गेलक और सिपाही मन हाथ गोड़ में कांटी ठोक देलक। हुआ यीशु के दूगो डाकू मन संगे टांगल जा रहे। के खड़ा करा, रस्सी के ताना तब ढीला करा। तीनों आदमी मन क्रूस काठ सीधा रहे और चिन्हासी लागिन यीशु कर क्रूस काठ ऊपरे लिखल जा रहे, यीशु यहूदी मनक राजा। उमन कर तीनों कर मारे कर आसरा उमन देखत रहे और भीड़ भी देखत रहे। कुछ देर बाद यीशु क्रूस ऊपरे से कहले, हे अब्बा, ए मन के क्षमा करो, ए मन नहीं जानत है कि का करत है। सिपाही मन के हुकुम देवल गेलक कि मन अपन काम के नहीं छोड़बे और यीशु कर कपड़ा खातिर चिट्ठी डालल गेलक क्योंकि के लेवी। ई मामूली लुगा नहीं रहे। इके मोके देवा, इके मैं लेबो, ई मोर के, इके ना फड़ा, इके मैं लेबे करी, इके ना फड़ा, मुदा इकले चिट्ठी डाला। अच्छा चिट्ठी डाला। आहा, तो बड़ा तकदीर वाला है किस, तो जीत गेले, तो इके क्या करबे? देखे वाला मन में धर्म शास्त्री मन भी रहे जे मन यीशु के दोषी ठहराए रहे। तो दोसर मन के बच्चा ले, अब अपने के बचाओ। हाँ, अगर तो मुक्तिदाता है किस तो अपने के बचाओ और क्रूस से नीचे उतर आओ। रौरे हमरे के अचरज कम दिखाओ। जब यीशु क्रूस काठ ऊपरे टंगाल रहे, सेखन पंसोक्ता में कर के खट्टा अंगूर का रस मोठिन पहुंचाल गेलक। अगर तू यहूदी मनक राजा है किस तो अपने के बचाओ। यीशु खट्टा अंगूर का रस पिए से इनकार कर लें। उनकर संग टंगाल डाकू में से एक यीशु कर निंदा कर लग। अगर तो मुक्तिदाता है किस तो अपने के और हमरे के भी बचाओ। तो परमेश्वर से भी नहीं डराइस, तोरे लेखे के भी दंड मिलत है, जबकि कर कोनो दोष नहीं रहे। यीशु जब रौरे स्वर्ग रह जाब तो मुके ना भुलाबे। मैं तो के सच कहत हूँ, आज तो मोर संगे स्वर्ग राज में होबे। समय बीतलक और अब दिने बेरा चारों कोना अंधार हो गलक रहे। थोड़े दूर में एक मंदिर रहे जेका महापवित्र मंदिर कहल जात रहे, जहाँ पुरोहित साल में एक बेर आदमी मनक पाप खातिर ईश्वर से क्षमा मांगे जात रहे। मंदिर कर पवित्र स्थान कर पर्दा ऊपरे से नीचे फाइट गेला। आवा, मैं अपना आत्मा के रौरे हाथ है सौंप देवत हूँ। रोमन सूबेदार बहुत आदमी मन के मोरेक देख रहे, उदा ई नियर नहीं देख रहे। परमेश्वर कर बड़ाई हो, सच्चे में ई आदमी धर्मी रहाए। तब एक सिपाही यीशु कर छाती में भाला मारलक और खून और पानी निकले लागलक। सबूत होलक कि वो सच्चे मोर जाए हैं। पहले देह के एक रात तक टांगल जात रहे, लेकिन सबत कर समय में नहीं। और मतिया कर जोसेफ धर्मी आदमी रहे। यीशु कर मरण सुन के तुरंत पिलातुस ठिन गेलक और यीशु कर लाश के मांगलक। पिलातुस के आज्ञा दे देलक। जोसेफ यीशु कर लाश के लुगा में लपेट देलक और अपन ले कोड़ल कबर में रख देलक। बाहर से एक भारी पकना से ढक देलक। जैसे है जोसेफ कर संगी मन कबर के छोड़ले, उमन देखले कि यीशु कर जियत में उनकर पीछे घूमे वाला और मोरे समय में दूरहे से देखे वाला जनाना मन आले है। माफ करा, हमरे भी यीशु कर लाश देखे आहे। तैयारी कर दिन रहलक और सब कर दिन शुरू होवे वाला रहे। कबर के बारे में जान के उमन घर घुरले और महके वाला कफन कर सामान लान ले। रिवाज कर मुताबिक यीशु कर गतर में उमन के लगाए रहे। इतवार कर एकदम बिहाने जनाना मन कबरठिन गेलें। ओमन सोचत रहे कितना बड़का पखना के कैसे हटाल जाए। ताज्जुब कर बात होलक कि वो बड़का पखना हुआ से पहले से हटल रहे। ओमन देखले यीशु कर लाशो हुआ नहीं रहे, उनके ढापे को लुगा हुआ पड़ल रहे। दुगो चमकदार लुगा पिंधल आदमी मन के ओमन देखले। जनाना मन देख के डराए गए। तब उस स्वर्ग दूत मन उमन से कहले, काले तोहरे जिंदा आदमी के मोरल आदमी कर माझे खोजा था, ऊ हियाना के ऊ जी उठलक। याद करा कि ऊ गलील में रहें तो का कही रहें, मनवा कर बेटा पापी आदमी मनक हाथ में पड़ी, ऊ मनु के क्रूस में चढ़ावें, मोर जाई, तीसर दिन जी उठी। जनाना मन के यीशु कर कहल बात याद हो गलक जे यीशु मन के पहाड़ और सड़क में बताए रहे। ई बात के केखो ना बताबा कि परमेश्वर कर बेटा बहुत दुख उठाई, मोर जाई, तले तीसर दिन फिर जी उठी। जनाना मन बात के बुझलें और यीशु का चेला मन के खोजक लागलें। सुना, पखन बाहरे गुड़कल रहे और हमरे भीतरे ढुकले, यीशु का लाश वहाँ नहीं रहे। यीशु का कहा था, हमार मालिक कर लाश के ले गए। दुई गो स्वर्गदूत मन चमचम लुगा पिंधल हमरे के कहलाए, तोहरे काले जिंदा आदमी के मोरल आदमी मनक माझे खोजा था। विश्वास करा, हमारे ऊपर विश्वास करा। हमरे उमन के देखली, तोहरे जावा और देखा कबर खाली है, हमारे सु कबर में नखे। पतरस विश्वास करू। पतरस जल्दी से देखे गए। वही दिन दो आदमी बतियाते जात रहे। घूर के चला मन के यरूशलेम में वो बात के बता लें। यीशु जी उठलक, वो सिमोन के दिस्तार देलें। सड़क में हमरे के चिन्हे नी पानली, मुदा जब वो रोटी के टुकड़ा कल से खन जान ली। एमाउस कर डहर में कैसन अनजान बन के जात रहे। तोहरे के शांति मिलोक। यीशु अचक्के सोप कर बीच में खड़ा हो गए। कोठरी का दरवाजा बंद रहे। उमन हड़बड़ाए डराए के सोचे लागले कि हमरे मन भूत देखा थी का। तोहरे काले हड़बड़ाए गेला, काले तोहरे अपन दिल में संदेह करा था। देखा मोर हाथ और गोड़ में कांटी ठोकल कर चिन्हा के, तोहरे विश्वास करा कि मोए ओहे है कौन। जीव के हाड़ मांस नहीं रहेला जैसन तोहरे देखा था। ये सब बात के कहतनो जब मैं तोहरे संगे रहत रहूं। सब बात मूसा के नियम नबी मनक मुँह से कहल और भजन के किताब में लिखल है, जे बिल्कुल सच है के ई इसन लिखल जाहे, मुक्तिदाता दुख उठाई, मोर जाई और तीसरे दिन में जी उठी। यरूशलेम से लेके सब जाइत में मन फिराओ और पाप क्षमा के प्रचार उपरे नाम से करल जाई। तोहरे इस सब कर गवाह है का, जे वचन मोरा बा परमेश्वर कही है उके तोहरे ऊपर उतराबो। जब तक तोहरे सवंग नहीं पाबा तब तक तोहरे शहर में ठहर रहाबा। यीशु फिन जी उठल पाछे बहुत विश्वासी आदमी मन की दिसलें, सेहे बरा 500 आदमी मन की भी दिसलें। 11 गो चेला मन से गलील कर पहाड़ ऊपर भेंट कर लें। ईश्वर बाप तोहरे के आशीष देओक और सुरक्षित रखोक। स्वर्ग और धरती के सब अधिकार मोके देवल है। तोहरे जावा पिता पुत्र और पवित्र आत्मा के नाव से पूरा दुनिया के लोग मन के बपतिस्मा देवा और जे हुक्म मैं तोहरे के देलो सब के सिखावा। हाँ, दुनिया के आखिरी तक मैं तोहर मन कर संगे रहबो। जी उठल कर बाद यीशु 40 दिन तक दुनिया में रहे और आखिर में यीशु जैतून पहाड़ ऊपर गेले और तब हाथ उठा ले और आशीष देले। जब वो मन की आशीष देते रहे तब धीरे धीरे स्वर्ग में उठाल गेले। सबसे बड़ चमत्कार ई होला कि यीशु मरण के जीत लेले। इकर में कोनो संदेह नहीं कि यीशु जे कुछ भी वचन दे रहे वो सब कुछ सच होलक। अपने खुद परमेश्वर रहे जे मनुख अवतार लेके दुनिया कर पाप क्षमा करे के लिए अपन प्राण दे दिले। ये ईश्वर आबा कर योजना रहे। यीशु कहलाए, अगर रौरे मोके बचवैया मानबा तो मैं तोहरे कर पाप क्षमा करबो। जे मन उनकर ऊपर विश्वास करबाए उनके क्षमा मिली और परमेश्वर कर संग अनंत जिंदगी में रहबाए। यीशु अगम बात कही रहे कि दुनिया कर पाप कर बदला देवे के लिए अपने आप के बलिदान चढ़ाए देबाए। एहो कही रहे कि यीशु जी उठबाए और वैसने होलक। ओहे बचाए वाला ही कहें, जे उनकर ऊपर विश्वास करबाए उनके यीशु बचाए लबाए। मोय जी उठन और जीवन है को, जे मोर में विश्वास करी भले उ मोर जाई फिर भी उ जीवित रही। यीशु चाहत हैं कि उ पाप क्षमा करी और तोहरे के अपन प्यार और शांति देवी। उ पहले से तोहरे के सुंदर जिंदगी देवे खोजे ना, उ जिंदगी जे सब कर से बेस और सुंदर होवी। उ जे कुछ कहले उकर एहे मतलब होवेला। देखा मैं दूरा ठिन ठड़ाए के ठोक ठोकात हूँ, जे मन मोर लगिन दूरा खोलबे उमन ठिना मैं डेरा करबो। यदि रौरे मन यीशु मसीह के अपन व्यक्तिगत बचवैया ग्रहण करब और विश्वास करब कि हमरे कर पाप खातिर प्रभु यीशु अपन जान क्रूस काट में दिले, तो रौरे कर पाप क्षमा हुई और रौरे मोरे पाछे भी स्वर्ग रईज में परमेश्वर कर संग रहब। थकल मांदल और बोझ से दबल आदमी मन सोब हमर ठिन आवा, मोय तोहरे के आराम देबो। मोहे डहर सच्चाई और जिंदगी है को, मोर बिना कोई ईश्वर बाप ठिन पहुँचे नहीं पार पाए। अगर रौरे यीशु के पाप क्षमा कर बदली में उनके अपन मन में डेरा देवब तो यीशु रौर कर जिंदगी में आबाए। ईश्वर आबा रौर कर गोइठ के नहीं बल्कि रौर कर मन के जाना है ना। कैसन रौर कर माना है, बिनती ऐसन करे चाहिए। ओ मालिक प्रभु यीशु, मोके रौर जरूरत है। हमार पाप खातिर रौरे दुख उठा ली और क्रूस काठ ऊपर अपन प्राण देली, उकर खातिर मैं रौर के धन्यवाद देवत हूँ। मैं अपन दिल कर दूरा खोल देलो, रौर के मालिक और बचवैया मानत हूँ। मोके अपन आदमी लेखे ग्रहण करू और हमार जिंदगी के बचाओ। आमीन। अगर रौरे यीशु के अपन दिल में न्योता देवे खोजिला तो जोर जोर से चाहे चुपे चुपे से विनती करब, जैसन मैं फिर से विनती करत हूँ। ओ मालिक प्रभु यीशु, मोके रौर जरूरत है। हमार पाप खातिर रौरे दुख उठा ली और क्रूस काठ ऊपरे अपन प्राण देली, उकर खातिर मैं रौर के धन्यवाद देवत हूँ। मैं अपन दिल कर दूरा खोल दिलू, रौर के मालिक और बचवैया मानत हूँ। मोके अपन आदमी लेखे ग्रहण करू और हमार जिंदगी के बचाऊ। आमीन। अगर रौर यीशु ख्रिस्त के अपन बचवैया मान ली तो सच में वो तो रौर के दिल में है, जैसा वो वचन दे रहे हैं। अब रौरे जान ली कि प्रभु यीशु रौर पाप के क्षमा कर दिले और अब रौरे ईश्वर के रईज में जुगानुजुग मोरल पाछे भी जियब। बिनती में रौरे ईश्वर से बातचीत कर सकीला, बाइबल के पढ़ सकीला, उनकर हुकुम के मान सकीला और ईश्वर के प्यार करवैया मन से मिलते जुलते रहा। सब समय यीशु कर कहल वचन के याद करब, जैसन उ कही रहे। तोहरे के मोय कभी नहीं छोड़बो, हाँ दुनिया के अंत तक तोहर संगे रहबो। जब रौरे चिट्ठी भेजब तब बताब कि यीशु कर कहानी कैसन लगलक, इकर से रौर मन कर जीवन में का प्रभाव होलक, इके सुने के में कतरा आदमी मन रौर संग रहे, इके सट कर रौरे कैसन व्यवहार कर ली, इकर बारे जरूर लिखब। यीशु कर कहानी सुने के लिए रौर मन के बहुत बहुत धन्यवाद। कृपया पता लिखो, India campus crusade for Christ, post box number 8422, Saint Thomas Town, Bangalore 84।